के बात बोलो छी वो घोटा के बात बोलो अरे चुप चुप ওটা পড়লাম না লাগে তো আরে কি করে গাতে মানে টাওয়ার ঝটকা আছর को देख पाछन लगा तो टेंशन में आते अरे रुक हे तेरी का की हलक तोनी के দাদা कहां যারিস সাদাটা খাই রে বলো তখন थट তোর সাদা কি হলো দাদা আরো দিন যাই রাখুন সাদা খাই রাস আজ কি হলো যে তোর সাদাটা খাই के दिन काठू ने की बच्चा और नहीं पलन राशन लग जाय रहन चाउर নাই পালে राशन নাই পালে हानि के बोलिल हानि गरियल कहे नहीं गरिया हूं तोनी भी बुड़बो कहा तोनी भूट देवला हम तो मामा के ভূত সে কি লেন দেন ए चाउर से के गैरिस नहीं और तो एक तो माने मोर बहिन जाय रे की हलो जे चीनी दाल नमक देले চিনি দাল নিমক তো নাই দে তুমি কে দে তো নাই দেंगे जा अरे होइरा तो भूट के बात है की बात है माने भूट के समय में देखला चीनी दाल नमक सब देत रहे এখন কি হলো এখন ভূট में जीत गेले राजा बन गेले ना এখন তো না চিন পাই পাবলিক বলেন না যখন পড়েলা পাবলিকতে দরকার তখন না চিন পাইলা সরকার এখন তো কি বুঝিরা এখন আনি কি এটা বুঝলি কি সরকার আনে ভোট का टाइम नहीं इसका এখন তো নি বুঝলা না আরেকবার ইলেকশন হইলে তো ভোটই না দিবা अच्छा दादा ठीक है वही बार लगले हाथ काट के फेंक दिले के भोटे ना दे और हाथे ना रही तो भोट कहां से ली ये तो दादा सवारा खा ले ऐसे